सुई, अलकरहा रस्ता म कांटा रौंदी दई हा। हत रे हरही लड़ंगी बोटर्री। बड़े बड़े कांटा परे हे, त एकर आँखी म नी दिखत होही, हैं? मारवा चकची चकची कहत हे। कोन ला बलाथे, आ जाऊंगा। कोन ला कथस ओ? ऐ तोला के माना? हे, मोला बलाथे। हाय, त बने देख के नी रेंग त कनवी। ऐ एकदम जल्दी जल्दी जात रहे, नगद दम पिराथे। ये तो बने बने ठेसा गे हो। त मोर कर तो पिन नहीं हे। ऐ हे नगा। हे, हावे तेम धान नहीं हे। ये दे थोथवा मुँह हे एक ठन। ले बने संभाल बे। आइए। कांटा ल हेर के कथो त उ मस्त तुतवा में चर्रा रोगहा। हे! तुतवा के तहू चढ़ के, रोगहा के तहू चढ़ के। ए मेसा तोर का बिगाड़े हे तेम देख मरी मत। ए मेसा म का तेल चुपरथो मालूम हे? का चुपरथस? पींवर बधिया तेल। आई हा, ते हवस रे, हवस रे, हवस। ओ, हम तो हवन वो, हवन, हम तो तोर तीर। चौकी में जांगर नहीं चले, तेका नहीं तोला तू। गतर हड्डी चलत हे, हड़ी मुई को डुक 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 बोला। गड़गे बबरी के काटा तोर बामा। गड़गे बबरी के काटा तोर बामा। सरकिल बजती गुटिया ले हम जामा। ओ सरकिल बजती गुटिया ले हम जामा। गड़गे बबरी के काटा तोर बामा। वही दे, वही दे, वही दे। गड़गे बबरी के काटा तोर बामा। धड़कन बजती गुटिया ले हम जामा। ओ धड़कन कॉलेज ले आत में महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव। अउ घर में मोर माँ अभी ले नहीं आत हे, देखत हे। चल घर डहर चल ना। आई देखत हे। हमर तो चंपा बेटी के जल्दी आ जा बेटी, वतनी आ जा वतनी। का चल तो बैठाई। आई बाप रे माँ। खुशी रह बेटी, खुशी। जल्दी आ जा बेटी, चंपा अभी आथस, कहाँ गे रहिस? आई महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव। वहाँ तो महाप्रसाद घर डहर गे रहिस। हाँ। ले काहिस बेटी गे रहिस ते? ओकर काय बुता करत हे? सुनत हस माँ? हाँ। हम कॉलेज ले आत रहेन त हमर सहेली मन का कहत आई, का कहत रहिस हे? आई, वहाँ डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस ये माँ। दाई, वहाँ डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस हे? हाँ। ले काहिस बेटी जावत हे ते जवइया मन ला, ते ह चल घर में आ। आई सुनत हस माँ? हाँ। हमर जम्मो सहेली मन डोंगरगढ़ के मेला जात हवे, त महूँ जाहूँ कहिथों माँ। तहूँ जाहूँ कथस चंपा, सुनत हस बेटी, तोर बाबूजी के आदत ला ते जानथस ससिया, तोला कोई घर में नहीं दिखही, तहनी मोला गारी देथे कि लइका काकर घर के कहानी अतिक जाले खोज के नहीं लाहस कथे बेटी मत जा या। अच्छा, भेज, मैं नहीं भेजूँ वो। हाँ, मैं नहीं भेजूँ या। ले देखत हस, मत जा बेटी मेला कहत हूँ, त रिसा के वहाती जावत हे। आई ये चंपा। काय? आई या तो बेटी। पहली भेजू का? हाँ, या भेजू, एकदम रिसा जात हस। हाँ। ठीक है, इसे कहत हस। अउ बाबूजी नहीं मानही ता? आई तोर बाबूजी नहीं मानही? हाँ। कैसे नहीं मानही या? अगर तोर बाबूजी तोला नहीं जाए कही ना, या मैं हा तोला भेजूँ बेटी, फिर ते चल घर में आ। हाँ। आई ये चंपा के बाबू। काय सियानिन, काय हो? ये चंपा बेटी आ गे। आज तो लइका कॉलेज ले 3 बजे आत हे हो। आई त का होइस या, छुट्टी होगे ता अरे, दई। अच्छा टाइम में आहे लइका हो। का होगे? काबर सबेरे ले मैं साहू गड्ढा रामायण सुने ल बुला गे। हाँ। खेत डहर देखे म गेबे नहीं करे हो। आई त यातिक जाते खेत डहर नहीं गे हस। कैसे करबे, रामायण में मगन हो गयो भाई सुने बर। मगन हो। लइका ल धरो खेत ला देख के आ जातो। जा जल्दी जा। फटाक से जा भाई। आई ये चंपा। आई काय ना? आई या तो बेटी। हाँ। सुनत हस या। आज दिन भर तो बाबूजी खेत डहर नहीं गे हूँ कहत हे। जाओ खेत डहर ले घूम के आ जाओ कहत बेटी, चल जाबो या। आई मैं तोला का कहे रेहेंव माँ? आई का कहे रहिस या? आई बा डोंगरगढ़ के मेला जाहूँ कहे रेहेंव ना। आई मेला जाहूँ कहे रहिस का या? हाँ। आई मोला सुरता भुलात रहिस वो। आई ये चंपा के बाबू। अतिक जाल नहीं रह गए हो? हाँ। काबर? आई सुनत हस। हाँ। हमर बेटी चंपा कहत हे कि डोंगरगढ़ के मेला घूमे बर जाहूँ माँ, अइसे कहत हे या। मत भेज। आई? काबर बताओ? हाँ। डोंगरगढ़ के मेला बिक्कट भीड़ रथे। हो सकथे लइका ह घूमत घूमत गंवा गे, कहीं हो गे, कोन खोजही? लइका ल समझा। आई, त लइका एके झन थोड़ी जाथे या। तो? अउ ये गांव के मन ह जावत हे, ओकर गंगा जल जात हे, ओकर महाप्रसाद जावत हे, तेकर संग में जाहूं कहत हे दई। ते जानत हस ना, लइका बिगर घर ह घर सही नी लगे। अरे लइका ल समझा रे भई, मत भेज। कइसे करबे चंपा के बाबू, बेटी जात हे या, मइके के रहत ले घूमही फिरही ते हा, ससुराल जाही तहन कहाँ घूमे में? तेकर ले लइका के शौक हे, ते का होही जान दे ना। लइका ले जा। समझा लइका ला। ये देखत हस, एक झन हमर लइका हे, बेटी कहन चाहे बेटा कहन, तेला मार नहीं जाए, नहीं जाए, लइका हा जाही, जाही। का रे? नी जाए, नी जाए। नहीं जाए? जाही। काबर जाही रे? तोरो नी चले। काकर चलही रे? ना, तोरो नी चले। वाह। काकर चलही रे? तोर टूरी के चलही। तोरे घर तीन झन टूरी दे देबे सियानी। हमर घर नहीं चले बाबू, लोग लइका मन के। तमाशा लगा। देख डार में। ढेलवा बना हे, ढेलवा। चुप बेटी, चुप रह यार। ये देखत हस, लइका बने गिस तीर में जाहूं बाबूजी अइसे कहिके, तेला चेचकार के फेंकत हस। नहीं फेंकवा, बात नहीं मानही त। बात नहीं मानही त कहत हस। ते कभू लोग लइका के मया ल जानते तब? नहीं जाने, नहीं ते जाने। जिंदगी में नहीं जाने सो जिंदगी में। आलू भैंस में खस उठ मिलवा नहीं तो। भाई के, भाई के रहन दे। तोरे असन ला किहिस ओ, तोरे असन ला। बाप खून बाप कहिके, हाँ। मेला नहीं भेजा ते मत भेज, मेला हम भेजबो जा। ओ दे, मट्टल सिट्ट ले होगे। आ ये चंपा। हाँ, माँ। आ ये ले पैसा बेटी जा। आई मेला जाए बर पैसा माँ। हाँ। सुनत हस माँ, मोर सहेली मन 3000, 5000 धर के जाबो कहत रहिसे, अउ कात लागी इहाँ के मंडल के एक झन बेटी, अउ ते मोला 2 साल ले मैं नहीं। लइका काकर ए? अपन ममा के। सुनत हस या? हाँ। ते अतका पैसा धर के नहीं जाऊँ कहिथस। अब मैं तोला 3000 पैसा धरा दे हूँ। ये पैसा तो बाबूजी नहीं जानत बेटी, चुप्पे रखे रबे। अइसे केहेंव ते पैसा कहाँ हे? अई ओला तो स्कूल में परीक्षा फीस दूहूं कहिके अलमारी में रखे हूँ माँ। अई रखे हस या? हाँ। अई विंचत में 2000 अउ रखे हूँ। अई। हाँ, पहले के 3000, अभी के 2000। ते 5000 पैसा धर ले बेटी, अउ ते डोंगरगढ़ के मेला घूम के आ जाया। अई तू ही पैसा धर के मैं डोंगरगढ़। हाड़ा गोड़ा टूट जाए, दिमाग खराब। तैये, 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 तता। तोर आँखी फूट गेल मांडा। आँख ला कुचर दी। सफल हुआ। माँ, मैं तो मेला जाए बर जात हँव, फेर तुँहर मन बर का लाहूँ माँ? वाह, अउ का लाबे हो? तोर दाई ला लेबे जींस, अउ तोर बाबू ला लेबे नाइटी। नाइटी, मैं नाइटी पहिर के रेंगहूँ अइसे। एक नंबर माँ कसम। सुनत हस या? हाँ, माँ। ते का चीज ला लहूँ कथस या? मेला में जे चीज ह तोला पसंद आ जाही ना, ओला ते ह लेके ले आबे बेटी। हाँ, माँ। ते वतिक धुरिहा डोंगरगढ़ के मेला जात हस या? अपन रस्ता म आबे बेटी, अपन रस्ता म जाबे। मेला में कई किसम के आदमी मिलथे, काकरो से झगड़ा लड़ाई मत करबे, हाँ? अई तोर अतिक पान पढ़े लिखे बेटी माँ, हाँ। बिल्कुल अपन रस्ता म आहूँ, अउ अपन रस्ता म जाहूँ। हाँ, चंपा, ते दिन भर मेला घूमबे बेटी। हाँ। अगर मेला घूमत घूमत तोला सांझ हो जाही, वतिक धुरिहा घर वापस मत आबे। अई त कहाँ रहूँ माँ? अई कहाँ रहूँ कथस? तैं ह रहिबे डोंगरगढ़ में, अउ डोंगरगढ़ के नाका पारा जाबे, उहाँ तो छोटे मौसी रथे। हाँ। अई ते पूछत पूछत उखर घर जाबे बेटी, अउ रात भर उहाँ रहबे, अउ बिहने घर वापस आ जाबे। हाँ। ए, सुन। अई काय बाबूजी? बिल्कुल नहीं जाना हे तोर मौसी घर। अई काबर गा? तोर मौसी टोनही हे, टोनही। हो, तोर मौसी टोनही हे बेटी, तोर दाई ह सोध, तोर बाबू करुणा रुई। अबे अतिरक चौर धर के बिहने बइठ के बिचारहूँ। मिलऊ लगही। मिलऊ। सुशीला बेटी, जल्दी आबे चंपा। हाँ बेटी। ए, ए, कहाँ वो? ए, लिली। आई, ते हा कइसे कहा लिली अउ फिली कथस हो? हमर तो हमर दाई बाबू मन सुग्घर पारो नाम धरे हे दाई। ए, पारो। आई का ए? ले न मोर चेथी ल मारो। तोला लाज। का गोठियात रथे गौ की? वाह, हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। आई, हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। ए दारी महूँ जाहूँ कोतवाल। देख, आपे आप झझक के भागथे। ए ना। आई, का हो गे? तोला डोंगरगढ़ के मेला नहीं जाना है। आई, लेग जा ना वो। नहीं जाना है, बोल देंव ना। आई, लेग जा ना वो। अरे नहीं जाना है मतलब नहीं जाना है। आई, लेग जा ना वो। नहीं जाना है, बोल देंव ना। आई, लेग जा ना वो। आई। नहीं जाना है ना बे। आई, आई। नहीं जाना है। आई, लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ वो। नहीं लेगों रानी, मैं तोर हाथ जोड़त हूँ। आई धनी, मोला संग मा लेग जा। कइसे लुढ़ा रथे, लेगही कहिके, नी लेगों। आई राजा, मोला संग मा लेग जा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। धनी मोला संग मा ले जा, राजा मोला संग मा ले जा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। ए, ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय? देख तो, देख तो। काला? मैं मर गया हूँ का? आई, ते मर जाते त तोर मुँह कहाँ ले गोठियातिस वो? या, जियत हों, जियत हों। अउआ, जियत हों करत हस। ते डोंगरगढ़ के मेला जाहूँ कथस कोतवालिन। हाँ, कोतवाल। डोंगरगढ़ के मेला में हाँ। बड़े बड़े उलन कोटना हे। आई, ओला उलन कोटना नहीं कहे वो, सुग्घर उलन कटोलना कथे या। ओए, दुनों झन चघ के जाबो कोतवालिन। हाँ, कोतवाल। आधा बीच में पट ले गिर जाही। ए दाई, लोग लइका मन बिना धर के हो जाही वो। हमन लदगा के मर जाबो। हाँ भैया। तेकर ले अइसे कर। हाँ। मैं सरकारी कोटवार। हाँ वो। मोर डोंगरगढ़ के मेला में ड्यूटी लगे हे। हाँ। अइसे कर। हाँ। डोंगरगढ़ के मेला में जात हँव। हाँ। जब डोंगरगढ़ के मेला ल घूम के आहूँ। हाँ। बिना पेट्रोल के गाड़ी लेबो। आई, ओहो कइसे रथे हो? वाह, मैं चघहूँ। हाँ। तहन ते पेलबे। हाँ, मैं तोल पेलइया लगे रहूँ का? ला पैसा। आई, लानत हँव वो। लाओ, लाओ, लाओ। आई, ला डरेंव कोतवाल। एम ना हो, ना हो, ना हो, ना। आई, ये दे ना डरेंव वो। एम डारो, डारो, डारो। आई, डार तो डरेंव ता। ओके। आई, सुनत हस कोतवाल? तैं डोंगरगढ़ के मेला जाहूँ कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ। तैं अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे या। ते मोर आदत ला जानत हस ना। जानत हन दाई, तीन तीन लइका के महतारी हन ते कइसे नहीं जानबो? त मैं काकरो संग नी गोठियाँव। आई त? मैं काकरो बहू बेटी संग नी गोठियाँव। त? मोला अच्छा नहीं लगे। मोर कोतवाल, 16 आना बहिनी, 16 आना। हाँ। सुनत हस कोतवाल? हाँ। ओ बड़े टूरी बर खिलौना ला लेबे कथों वो। का लाहूँ बेटी? तू अउ सुनत हस? हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे आ। मने भगवानी मिठाई? हाँ। त कइसे नहीं लाहूँ त? ते डोंगरगढ़ के मेला जात हस कोतवाल। हाँ। त मोर बर कई चिन्हा ला लेबे वो। हाँ, लाहूँ, लाहूँ। तोर दुनों गोड़ मा घांटी लाहूँ, घांटी। आई, लीला तो नरी मा रोबे अउ झिटिया भर किंजरबे खोरे खोर। हे, घांटी कथे का हो? अउ ते डोंगरगढ़ के मेला जात हस कोतवाल। हाँ। त मैं तोर में टीका लगा देथों यार। ला, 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 अइसे बाई होना चाहिए। हाँ। आई। ते हा कइसे का हमर पाँव परथस तो? अरे त नी परों। आई, नी परस या, मैं ही तोर पाँव परहूँ वो। अरे मैं लक्ष्मी समझ के पाँव परत हूँ। आई, ओइसन नहीं होय कोतवाल, ले जा वो, मैं तोर पाँव परत हूँ यार। अउ देख, हाँ? तहूँ महूँ जात जात हूँ। हाँ? तो समझा के जात हूँ। आई? मैं घर के गोल भांवर ला। हाँ? वो झरी कांटा म रुंध दे हूँ। आई, काबर? तोर आदत के सेती। आई? मोर डोंगरगढ़ के आत ले। हाँ? कोई जगह बेथा हो, त फेर देख। आई, ले जा कोतवाल, मैं घरे में रइहूँ या। लइका मन ला बने खिला पिला के मस्त स्कूल भेज दे। हाँ, वो लइका मन ला मैं नहा खोरा के स्कूल भेजहूँ वो। अउ तोर मम्मी कोई डहा नहीं जाही, तेला बताना बेटी, मैं आहूँ तहाँ। हाँ, मैं जात हूँ। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। अरे जय राम, जय राम। अरे सब तुमन कहाँ जात हो यार? डोंगरगढ़। हैं? डोंगरगढ़। मेला? मेला। कामे जात हो? पैदल। अबे पागल। अरे रे। इतना मूर्ख साला पागल, पैदल जात हन कथे। हैं? भगवान मस्त दू ठन हाथ गोड़ दे। त रेंगत जाए बर तुम्हर गतर सर गे हे। अरे ये पैदल अउ रेंगत का होइस? का होइस? का होइस बता ना। ते बता ना। वाह। वाह। सवाल करत हस? सवाल करत हस। बात करे बर बहुत होशियार हस। महूँ जात हूँ। कामे जात हस ते? हैं? ते कामे जात हस? हम रेंगत जात हन। हाँ, पैदल नहीं जा सब। हम रेंगत जाबो। जा रे। त मैं तरिया पार में बैठत हूँ। ए, अभी ते का मुनियादी करे हमर गांव में? अरे भाई, हम सरकारी कोतवाल हन। हाँ, सरकारी कोतवाल कैसे हो गए था? हम कोई का फिर सकथन। ए! ठीक है, चल महूँ जात हूँ। कोन ए? मैं जान डरेंव, काबर ढक ले हो तेला। हमर घर कोतवालिन कहे रिहिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे, अउ मैं सुटुर सुटुर तुंहर रस्ता म चल देंव। ते पाय के ढक ले हूँ ना, ओ डहन जा कोतवाल कहिके। हाँ, बैठो, बैठो। संगवारी हो, महूँ एदे रायपुर पढ़े ले गे रहेंव। मैं पढ़त पढ़त दू चार ठे वैकेंसी निकले रहिस ते फारम भरे हूँ। जब फारम भरे हूँ, अब मैं रायपुर ले वापस आत हूँ, तो रोड अतिक भीड़ चलत हे, अतिक गाड़ी मोटर चलत हे, एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के पता नहीं हे। चल, ए पान ठेला वाले भैया ला पूछ लेत हूँ, एमन जात कहाँ हे अउ आत कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भैया, एमन सब जात कहाँ हे, आत कहाँ हे संगवारी? अरे भैया, एमन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। एमन डोंगरगढ़ के मेला जात हे। हव। अउ तहूँ मन जात हो मोर भाई। हव। तुमन कामे जात हो संगवारी? बस पैदल यात्रा चलत हे भैया। अच्छा, महूँ इकर ले वापस हो जात हूँ। अब ये डोंगरगढ़ के मेला ल महूँ घूम के आ जात हूँ। माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जात हूँ मोर भाई। आ जा, आ जा। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कोन ए रे? कोन ए? आथे भका भक देथे बेटा। ओकर आँखी नइ दिखत होही। हैं? जानो। कैसे? कैसे बे? तुम्हारा आँखी नहीं दिखता है? आथे भका भक देथे। हैं? चश्मा लगा है तो देखन नहीं सकते? हैं? तोरे बाप के रोड ए, हमरो बाप के रोड ए। तोर बाप ह 10 झउहा फटके होही बेटा, मोर बाप ह दू झउहा फटके। हैं? आथे भका भक देथे। ए बाबू, तोर साइड के मालूम हे या नहीं? ये तो बाइसिकल हे, कोई ट्रक आतिस, कोई ड्राइवर के हाथ में आते, आज चुमुक ले जाते नीति करा। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। एक्सीडेंट, एक्सीडेंट, एक्सीडेंट। पुलुलुलु बला, पुलुलुलु। अरे दादा रे, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया। यहाँ डोंगरगढ़ जाय के रस्ता में टूरी टूरा मन भटक गया। कचरी, तोर आँखी का नहीं दिखत हे? ए, धरी, धरी, धरी रे। ए, धरी रे। अरे मोर आँखी कान नहीं दिखे, त तोर आँखी कान तो दिखना चाहिए। नौजवान लड़का साइड में रेंगत हे त साइड के भी मालूम नहीं। ए मिस्टर, जबान संभाल के बात कर, समझे? मोला अच्छी तरह से पता है, तोरे असन लड़का मन कैसे करथे। कोई खूबसूरत लड़की देखी, पहले धक्का मारी, बाद में सॉरी। मोला भैया ये लड़की से लगना नहीं है। काबर हमर घर बाबूजी कहे रहिस हे, देख रे बाबू, ते रायपुर पढ़े लिखे बर जात हस, शहर के कारोबार हे, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन मत लगबे, अइसे कहे रहिस हे। मोला ये लड़की से लगना नहीं है, अपन रस्ता म आना है अउ अपन रस्ता में जाना है। हत रे अंग्रेजी मेरी फोकला, टूरी जात के मार खा गे बेटा। हैं? तोर जगह में रहतेंव, एक गाल देतेंव, दू गाल होतिस। हैं? वह टूरी जात के मार खाथे पागल ह। हैं? अइसने लटकत हे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, और टूरी जात के झापड़ खाने से टूरा मन के तकदीर बनती है। अली बिटिया, मोर सहेली मन कहे रहिस हे, जल्दी आबे या, ये चौरस्ता म तोर इंतजार करबो कहिके। अब आके देख तो, ना गंगा जल दिखे, ना महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गे नहीं हे या, जा ते काकर सन जाओ। मोर संग चल। नी जाय, नी जाय, नी जाय। हमर सन नी जाय। जही त अपन असन सन जही, हमर असन खतकुरहा सन कहाँ जाही? अरे हाँ, हो सकथे या, अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी म मोला बिठा के लेग जाही। वो दे, मैं कहेंव ना। जही त अपन असन सन जही बाबा, चिक्कन सन, हैं? हमर असन खरदरहा सन कहाँ जाही? फिर ओला तो मैं खींच के दे दिया, हो सकथे लड़का मोर बर नाराज हो गे। नी होय, नी होय, नी होय। फिर आज तो कोई लड़का से बात नहीं करी। वाह, कोशिश करे लगथे। फिर कैसे कहा? तोर मुँह म कहा। एक बार आवाज लगा के देखती। आई गा, ए गाड़ी वाली। अरे, ये टूरी कोन ला दाढ़ी वाले कथे यार, हैं? एकर तो एको झन दाढ़ी वाले नहीं दिखे। हाँ, मोर मेसा ल देख के कहत होही। काय हो? ए, काय गा? ते कोन ला दाढ़ी वाले कहे? अरे वैसे नहीं कहूँगा, वही रोड तीर लगे गाड़ी वाली। अरे, ये झाफर सिंह है। अली देखिया, एक बार आवाज लगाए तो लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगाता हूँ। आई सुनत हस गा? क्या बात है मैडम? जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। जा रे, जा रे, जा रे, जा रे। ऐसे कहाँ जात? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। ए दे, हो गे, हो गे रे। डोंगरगढ़ जात हस? हाँ। सुनत हस? मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेली हो गे, मोला अपन गाड़ी में लेके जाथस का? ये लड़की ल देखथों यार। हाँ, हाँ। तो मैं गाड़ी में बैठार के लेके जाऊँ, ऐसे लगत हे। नियत ह लगे हे कहिके नहीं कहस। फिर एला मैं कैसे गाड़ी में बैठार के लेगों यार? हिसाब पासू डहन। फिर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी हो। त कैसे हुरा धुरा बैठारबे, अउ मार खा जाबे। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों, मोर साइकिल ह पंचर हे। का? पंचर हे। साइकिल ह पंचर नहीं हे, पंचर तो ते हस। आई जना। अरे नहीं लेगों, मोर साइकिल में हवा नहीं हे। का? हवा नहीं हे। साइकिल में हवा हे बेटा, हवा तोर में नहीं हे। आई जना का, फिर मोर से किराया ले लेबे का? अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। एक जाना, बिचारी कल्लई करत त लेग ओला। आई गाड़ी वाली। गाड़ी वाली। गाड़ी वाले, गाड़ी म मोला चढ़ा दे। गाड़ी वाले, गाड़ी म मोला चढ़ा दे। चुच्चा हे तोर गाड़ी रे संगी, चुच्चा हे तोर गाड़ी रे संगी, गाड़ी म मोला चढ़ा दे, चढ़ा दे, चढ़ा दे। गाड़ी म मोला चढ़ा दे। गाड़ी वाले, गाड़ी म मोला चढ़ा दे। गाड़ी वाले, गाड़ी म मोला चढ़ा दे। गाड़ी वाले, गाड़ी म मोला चढ़ा दे। सिम्हाल, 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 सिम्हाल। ऐसा गाड़ी काबर रोक दिस, चलान गा? वाह, अलकरहाच हो गे वो। ऐ कैसे? ओ, चघुट्टा ल चघत रहेन वो। हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। आई पेट्रोल उतर गे। ता? आई आज साल देखते एकदम घनघोर जंगल ही जंगल दिखत हावे। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कैसे करबो, मोला एकदम डर लगत हे गा। महूँ ला घुरघुरासी लगत हे वो। अब मोला तो एकदम भूख लगत हे। आई भूख लगत हे? हाँ। मैं तो कुछ नहीं पकड़े हूँ। ऐसे करते हैं का? कैसे? कोई जगह बीच जंगल में हाँ। समोसा खाते हैं का? मैं तोला पूछथों, ना दुकान, ना होटल, कहाँ के समोसा खाबे? त कहीं कुछ पत्ता ल चाबो? हट। एक काम करथन। हाँ। सामने गाँव हे ना, हाँ। वहाँ तक पैदल चल देथन, बाद में पेट्रोल डला के चल देबो। अउ इहीच में बैठबे अउ? हाँ। एकदम मस्त लगत हे। ले हाथ ला टार, मैं उतरत हूँ। ले उतर। एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा, कुल कुल। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। आई लेग जा ना। अरे नहीं लेगों ना। लेग जा ना। जब ले यार ये लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले महूँ एकदम दीवाना हो गे हों यार। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे हों। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे हों। कोन जनी काय मतवाला।